पवित्र महाशिवरात्र उपलक्षे दैनिक समाचार ओडिया परिवार तरफ ओडिशार अनेक जनसाधारण को अनेक अनेक शुभेच्छा अभिनंदन। दर्शक बंधु आज आम श्रवण करवा पवित्र महाशिवरात्र कहीं पालन करा जाए, पुराण रे कौन वर्णित रही आ पवित्र महाशिवरात्र दिन आम किभली भाव में व्रत उपवास रखा द्वारा आमर समस्त प्रकार संकट दूर हो, शंकर भगवान अहेतिक कृपा प्राप्ति हेब। वेदांत रे कुहागला शिव महेश्वर चैव रुद्र विष्णु पितामह संसार वैद्य सर्वज्ञ परमात्मा इति मुख्यतः। ताले शिव ई गत ज्ञानार्थी आउ रहिला सब मनीष संसार रे जन्म हेबा दिन ठारू मनीषर शेष समय पर्यंत अंतिम समय पर्यंत जदि चलला बेले बुलिला बेले खाइला बेले खेलिला बेले प्रत्येक समय से शंकर भगवान से शिव नाम को जदि जप कर मनीष कौन हम अंतिम समय सब हेब ना, जीव शिव एकाकार होइजिबे, मानव माधव एकाकार होइजिबे, आत्मा परमात्मा एकाकार होइजिबे, ताले देव दुर्लभ मानव जीवनटा चरितार्थ फलप्रद हेब। ताले कौन कौन हेब ना सक्षर कोटि सर्व पाप नाश करे बक्षर मुक्ति दाता घेन मानस रे आहा श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम। कहिबार अर्थ आमे जेते बेले शिव मंदिर को जाउचे सेही शिव मंदिर रे कौन करबा ना विष्णु भगवान राम नाम को टिके जप करबा। जदि शिव मंदिर रे बसी आमे राम नाम को जप कले ताले शंकर भगवान आशीर्वाद प्राप्ति हबो। आ जेते बेले विष्णु मंदिर को जाउचे जेते बेले राम भगवान मंदिर को जाउचे सेही जगह रे आमे कौन करबा ना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। आउ जेते बेले विष्णु मंदिर को जाउचे जेते बेले राम भगवान मंदिर को जाउचे सेठी निश्चित भाव में किछि समय शंकर भगवान को शरण कले विष्णु भगवान अहेतिक कृपा प्राप्ति हो। ताहले दर्शक बंधु ए जो शिव नाम को चलला बेले बुलिला बेले खाइला बेले खेलिला बेले जदि आम जप करवा शंकर भगवान हेले आशुतोष जे कि अल्प करे संतोष हुअंती आउ वर प्रदान करिथांती। तेणु जीवन समस्त प्रकार संकट विपत्ति को दूर करने आउ अल्प डाकी जदि वर प्राप्ति करवा ताहले केवल शंकर भगवान आमको वर देवे। तेणु सेही शंकर भगवान जदि नाम को अहर्निशि जप करवा ए देव दुर्लभ मानव जीवनटा चरितार्थ फलप्रद हम। तेणु सेव्य तीत अग्नि परा सहजे नदी धरा से जाको सुजोग्य मणिव सेही जे ताकू देखा देव व्योमातीत अग्नि ईश्वर। ताली से पार्वती कृपा को पाइबा पई माता पार्वती आशीर्वाद को लाभ करने आमको निजको सुयोग्य मणिवा को पड़ो, निजको सुयोग्य करने को पड़ो। ताहले शंकर भगवान माता पार्वती उभयंकर आशीर्वाद जदि आम पाइबा ताहले जीव शिव एकाकार होइजिबे, मानव माधव एकाकार होइजिबे, आत्मा परमात्मा एकाकार होइजिबे। दर्शक बंधु कहीं आम महाशिवरात्र पालन करिचे आउ किभली भाव में पालन करिबा मो गोटे कथा चैनल माध्यम आपको कहवा चाहे। पवित्र महाशिवरात्र दिन सकाले जेते बेले शिव मंदिर को जाउचंती निश्चित भाव में एक नियम को पालन करंतु। जो माने विवाहित होइचंती से माने केबे एकुटिया जिबे नाइ, स्वामी स्त्री उभय मिसी शंकर भगवान मंदिर को जिबे। जेते बेले पूजा करिवे दीप प्रज्वलित करिवे उभय मिसी शंकर भगवान को कौन करिवे दीप जळेबे पूजा करेंगे। फलस्वरूप शंकर भगवान आशीर्वाद प्राप्ति हेबे। आउ जेते बेले जल अर्पण करेंगे गोटे ही नियमटी को निश्चित भाव में मानिबे। गोटे तंबा लोटारे कौन करेंगे गोटे त्रिशाखा बेलपत्र
ଗୋଟିଏ ଗୋଲାପ ଫୁଲ ନେବେ ଏବଂ ସେହି ଲୋଟାରେ ପାଣିକୁ ଜଳକୁ ଭରି କରି ରଖିବେ ଏବଂ ଏହି ବୃଦ୍ଧ ଆଙ୍ଗୁଠି ଦୁଇଟିକୁ କେବେ ମଧ୍ୟ ସେହି ଢାଳକୁ ଛୁଆଇବେ ନାହିଁ। ଏଭଳି ଧରି କଣ କରିବେ, ଗୋଟିଏ ଥରରେ ଆପଣ କଣ କରିବେ, ସମସ୍ତ ଜଳକୁ ଶଙ୍କର ଭଗବାନଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିବେ। ତାହେଲେ ଶଙ୍କର ଭଗବାନ ଖୁସି ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରଦାନ କରିବେ। ତାହେଲେ ଆମେ କାହିଁକି ମହାଶିବରାତ୍ର ପାଳନ ହୁଏ, ଆଉ ମହାଶିବରାତ୍ରରେ କଣ ସବୁ ନିୟମ, ଆଉ ଯୋଉମାନେ ଏହି ମହାଶିବରାତ୍ର ଦିନ ଉପବାସ ରହୁଛନ୍ତି କେବେ ମଧ୍ୟ ସେହି ଦିନ ଚା ପିଇବେ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ଚା ପିଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଉପବାସ ବ୍ରତ ଖଣ୍ଡିତ ହୋଇଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଦିନକର କଥା, ଦିନେ ଦୁର୍ବାସା ଋଷି କଣ କଲେ, ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଗୋଟିଏ ପୁଷ୍ପହାର ପ୍ରଦାନ କଲେ। ଯେତେବେଳେ ଦୁର୍ବାସା ଋଷି ପୁଷ୍ପହାରଟି ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି, ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ଗର୍ବରେ କଣ କଲେ, ସେଇ ପୁଷ୍ପହାରଟିକୁ ହାତୀକୁ ଦେଇଦେଲେ। ହାତୀ ବା କି ଜାଣିବ ସେଇ ଫୁଲର ମହତ୍ଵ, ସିଏ କଣ କଲା, ତଳେ ପକେଇଦେଲା ଏବଂ ତାକୁ ଚକୁଡିବା ଆରମ୍ଭ କଲା। ଏହି କଥାଟି ଯେତେବେଳେ ଦୁର୍ବାସା ଋଷି ଦେଖିଲେ, ତାଙ୍କୁ ଠିକ ଲାଗିଲା ନାହିଁ ଏବଂ କ୍ରୋଧରେ ଅଭିଶାପ ଦେଲେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ, ତୁମେ ଗାଦିଚ୍ୟୁତ ହେବ, ତୁମ ପଦଚ୍ୟୁତ ଯିବ, ତୁମ ପଦ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତୁମେ ହରେବ। ଇତିପରେ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହେଲା। କାହିଁକି କେବେ ମଧ୍ୟ ମୁନି ଋଷି ମାନଙ୍କର ଅଭିଶାପ ବ୍ୟର୍ଥ ଯାଏ ନାହିଁ। ସେତେବେଳେ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହେଲା, ଗୋଟିଏ ପଟେ ରହିଲେ ଦେବତା ମାନେ, ଅନ୍ୟ ପଟେ ରହିଲେ ଅସୁର ମାନେ। ଶେଷନାଗ ଅନନ୍ତକୁ ରଜୁ କରାଗଲା, ସମୁଦ୍ରକୁ ମନ୍ଥନ କରାଗଲା। ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ, ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ, ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ, ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ। ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହଉଛି, ଏପଟେ ହଳାହଳ ବିଷ ପ୍ରଥମରେ ବାହାରିଲା। ଯେତେବେଳେ ହଳାହଳ ବିଷ ବାହାରିଲା, ଦେବତା ମାନେ ଆଚମ୍ବିତ ହୋଇଗଲେ, ଅସୁର ମାନେ ଆଚମ୍ବିତ ହୋଇଗଲେ। ଏ ବିଷ କଣ ହବ, ଏତେ ଯେ ବିଷ ବାହାରୁଛି, ଏ ବିଷ କଣ କରିବା, ଆଜି ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠକୁ ଧ୍ୱଂସ କରାଯିବ। ତେଣୁ ସେହି ସମୟରେ ଦେବତା ମାନେ ସ୍ତୁତି କରୁଛନ୍ତି ଭଗବାନଙ୍କୁ। ଶୂନ୍ୟବାଣୀ ହେଲା ନା କଣ ନା, ଏହି ବିଷକୁ ଶଙ୍କର ଭଗବାନ କଣ କରିବେ, ପାନ କରିବେ। ସେହି ସମୟରେ ଦେବତା ମାନେ ଯାଇଛନ୍ତି ଶଙ୍କର ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ଆଜି ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହେଲା, ତେଣୁ ଯେତେବେଳେ ହଳାହଳ ବିଷ ବାହାରୁଛି, ଏହି ହଳାହଳ ବିଷକୁ ଆପଣ ବି ପାନ କରନ୍ତୁ। ସେହି ସମୟରେ ଶଙ୍କର ଭଗବାନ କଣ କଲେ, ସେହି ହଳାହଳ ବିଷକୁ ପାନ କରିଦେଲେ। ନାମ ହୋଇଗଲା ନୀଳକଣ୍ଠ। ଯେତେବେଳେ ହଳାହଳ ବିଷକୁ ଶଙ୍କର ଭଗବାନ ପାନ କରିଦେଇଛନ୍ତି, ଧୀରେ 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 କଣ ହୋଇଛି, ଚାରିଆଡେ ଶରୀରର ଚାରିଆଡେ ବିଷ ପ୍ରବାହିତ ହେଲା। ମା ପାର୍ବତୀ କଣ କଲେ, ଅମୃତ କଙ୍କଣକୁ ନେଇ କଣ୍ଠରେ ପିନ୍ଧେଇ ଦେଲେ। ମସ୍ତକରେ ଗଙ୍ଗା ଆସି ରହିଲେ। ଏପଟେ କଣ ହେଲେ, ଚନ୍ଦ୍ରକୁ ରଖାଗଲା, ସେପଟେ ଭଗବାନ ଅଚେତ ହୋଇ ରହିଛନ୍ତି। ମା ପାର୍ବତୀ ସେତେବେଳେ ଶଙ୍କର ଭଗବାନ କିଭଳି ଭାବରେ ପ୍ରକୃତ ଅବସ୍ଥାକୁ ଫେରି ଆସିବେ, ଚେତା ଶୂନ୍ୟ ହୋଇ ରହିଛନ୍ତି। ସେହି ସମୟରେ କଣ କଲେ, ଦୀପଟିଏ ଜଳେଇ ମା ପାର୍ବତୀ ସ୍ତୁତି କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ, ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ, ओम नमः शिवाय, शिव ओम नमः शिवाय। ईश्वर हेतु ए संसार, संसार ईश्वर बाहार। जेनो प्रतिस्थिति नाश, ईश्वर हुई प्रकाश। तपबल रचई प्रपंच विधाता, तपबल विष्णु सकल जगत्राता। तपबल शंभुज गत सहारा, तपबल शेष धरहि महिभार। आज्ञा संसार रे जहा किछि संभव होइछि, जहा किछि प्राप्ति होइछि, सब किछि तपस्या बल होइछि। तपबल रचौ प्रपंच विधाता। तपस्या बल रे ब्रह्मा कौन कले, ए सृष्टि को तैयारी कले। तपबल रचई प्रपंच विधाता, तपबल विष्णु सकल जगदाता, और तपबल शंभु जगत सहारा, तपबल शेष धरई महिभारा। और तपस्या बल विष्णु भगवान कौन कले, ए सृष्टि को पालन करचंती। तपस्या बल शंकर भगवान सृष्टि को कौन करचंती, संहार करचंती। और शेषनाग अनंत कौन करचंती, सृष्टि को धरी रखिचंती। जहा किछि संसार रे होइछि तपस्या बल रे होइछि। आज माता पार्वती भी बसिले तपस्या रे, एपटे दीपटिए प्रज्वलित कले।
କାହିଁକି ନା ଶଙ୍କର ଭଗବାନ କିଭଳି ଭାବରେ ଚେତାରୁ ଫେରି ଆସିବେ ଆଉ ଉଜାଗର ରହିଛନ୍ତି ସେଇ କଥାକୁ ଆଖି ଆଗରେ ରଖି ପବିତ୍ର ମହାଶିବରାତ୍ର ଦିନ ଆମେ ଉଜାଗର କରୁଛେ ଏବଂ ରାତ୍ରି 12 ଘଣ୍ଟା ସମୟରେ ଶଙ୍କର ଭଗବାନଙ୍କର ମନ୍ଦିରରେ କଣ କରାଯାଏ ଦୀପ ପ୍ରଜ୍ୱଳିତ କରାଯାଏ ଆଉ ଶଙ୍କର ଭଗବାନଙ୍କୁ କଣ କରାଯାଏ ସେହିଦିନ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ପଇଡ଼ ପାଣି ଶିକର୍ପୂରକୁ ମିଶାଇ କଣ କରାଯାଏ ଅର୍ପଣ କରାଯାଏ ଏବଂ ପରେ ପରେ ସେ ମହୁ ପୁଣି ଦୁଗ୍ଧ ପୁଣି କଣ କରାଯାଏ ଲହୁଣୀ ପୁଣି କ୍ଷୀରକୁ ମିଶାଇ ଶଙ୍କର ଭଗବାନଙ୍କୁ କଣ କରାଯାଏ ମର୍ଦ୍ଦନ କରାଯାଏ ଚେତା ଫେରିବା ପାଇଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ପବିତ୍ର ମହାଶିବରାତ୍ରି ଏଭଳି ଭାବରେ ପାଳନ କରିବାର ଅନେକ ମାହାତ୍ମ୍ୟ ରହିଛି ଅନେକ ପୁରାଣର ଗୁପ୍ତ କଥା ରହିଛି ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆଜି ତ ସମୟ ହୋଇଯାଇଛି ବାଣୀକୁ ଆମେ ଏଠାରେ ବିରାମ ଦେବା ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ।